नमस्कार, सभी को राम राम। मेरे साथ परसोत्तम जी हैं, जिनकी पहले कोविड की इन्होंने जो है वैक्सीन लगाने के लिए गए थे और इनके लिए ये कहा जा रहा था कि इन्होंने वैक्सीन लगाई हुई है, क्योंकि इनको एक सर्टिफिकेट ऑलरेडी मिल गया, जबकि इन्होंने वैक्सीन नहीं लगाई थी, जो इनका कहना है। और इसके अलावा अब इन्होंने जब वहाँ पर ये बात रखी तो अब वो सारा डेटा चेंज हो गया और अब इनका आ रहा है कि इन्होंने वैक्सीन नहीं लगाई है। इन्हीं से बात करते हैं, पूरा मामला क्या है। परसोत्तम जी, केह् पूरी गल्ल केह् होई दी ऐ? भैया, पूरी गल्ल एह् होई दी ऐ कि मतलब कि जेल्लै में पैह्ली बार इद्धर गेआ डोज लगाने गी ते बोलन लगे कि आधार कार्ड लेता में फोटो स्टेट। ओह् आखा दे, "एह् वैलिड निं ऐ, ओरिजिनल लेआओ।" जेल्लै में ओरिजिनल लेआंदा ते ओह्दे बाद आखन लगे कि मतलब कि अज्ज डोज खत्म होई दी ऐ। उ'नें कि में गल्ल तुहानू स्टार्टिंग तो सनाना। ओह्दे बाद में अपने जानीपुर पावर हाउस तो लगान लगा डोज, ते ओह् आखन लगे, "तुहानू डोज लग्गी चुकी दी ऐ।" में डोज ते में लगवाई दी ते लग्गी चुकी दी कि'यां गेदी, में कि'यां लग्गी? ओह् बोलन लगे कि तुहानू गलतफैमी होई दी, शायद तुसें लगवाई लेई होनी। में, "महाराज, में लगवाई दी निं ऐ, अगर में डोज लगवाई दी ते में कोई पागल थोड़ी आं कि में पैह्ली डोज दोबारा लगवाने जां।" बोला कि "नेईं, तुहानू लग्गी दी ऐ।" जेल्लै में थोह्ड़ा शोर पाया ते उ'नें फिर मेरा नंबर लैता, फिर उ'नें डाटा बिच पाया ते मिगी सर्टिफिकेट इशू करियै देई ओड़ेआ, जेह्ड़ा में पैह्लें बी थुआढ़े चैनल बिच में सर्टिफिकेट दस्सी ओड़ेआ। अज्ज में मतलब कि दिक्खेआ कि में मेरे अपने लबार्टरी च बैठे दे, उ'नें आखेआ कि "मामू, देओ अपना नंबर।" में नमां नंबर पर कीता ते ओह् आखन लगे कि "मामू, हाले तुसें डोज लग्गी दी निं ऐ।" में, एह् ते गौरमैंट ने फ्राड कीता मेरे कन्नै, इक डाक्टर ने मतलब फ्राड कीता, जेह्ड़ा भगवान दा रूप दिंदे असें डाक्टर गी। अज्ज इ'यो डाक्टर साढ़े कन्नै मतलब कि उ'नें धोखा कीता, कंप्यूटर आह्लें जो बी इद्धर बैठे दा सिस्टम। अज्ज एह् आ रहा कि मतलब कि तुहानू डोज हैनी लग्गी दी ऐ। ते हून आ दा कि तुहानू नेईं लग्गी दी? नेईं लग्गी दी। पैह्लें आ दा, हां, पैह्लें आ रहा। हून शायद में नमें नंबर पर पाया। जिसलै तुस पैह्ली बारी गे हे ते उं'दे कन्नै गल्ल कीती, ओह् केह् आखदे उत्थै जेह्ड़े बैठे दे हे लोक? मतलब जेह्ड़े इद्धर जानीपुर आह्ले साढ़े, ओह् आखन लगे, "तुहानू डोज लग्गी दी ऐ, तुहानू डोज लग्गी दी ऐ, जेह्ड़ा रिहाड़ी अपना राज सभा ऐ, उद्धर तुहानू डोज लग्गी चुकी दी ऐ।" ओह्दे इलावा कि असें कल बी गे उद्धर, कल कोई गौरमैंट छुट्टी निं आई, पूरी जगह बिच मतलब कि डोज लग्गा दी ही, पर इ'यो बंद हा कल। में गौरमैंट गी एह् बी पुच्छना चाह्न्नां कि ओह् कल कैह्ली बंद हा, केह् बजह? हर जगह डोज लग्गा दी, जिद्धर मर्जी जंदे तुस, जम्मू च में पंज छे जगह घूमेआ, हर जगह डोज लग्गा दी, पर उद्धर डोज की निं लग्गा दी कल? अज्ज मतलब कि उ'नें अपना पूरा कंप्यूटर साफ करी ओड़ेआ, फिर दस्सी ओड़ेआ कि इस बंदे गी डोज लग्गी दी गै निं ऐ। फिर एह् सर्टिफिकेट झूठा होई गेआ, मतलब कि जां मतलब भई हून एह् चीज़ां न, मतलब कि हून आम बंदा इक ते डोज ताईं तड़फदा रौह्ग, जेल्लै ओह्दा नंबर आया, अज्ज जेल्लै लग्गने आह्ली होग, तुस आखगे कि डोज लग्गी तुहानू, जेह्ड़ी चीज़ लग्गी दी गै निं ऐ, ते मतलब पैह्लें उ'नें मिगी सर्टिफिकेट कैह्ली इशू कीता? में पुच्छना कि इन्नी बड्डी गलती कि'यां होई उं'दे कोलू? ते हून आखा दे न कि लग्गी सकदी ऐ, ते हून तुसें लवाई? में भैया हाले लगवाई निं ऐ, लेकिन में इ'नेंगी बी एह् पुच्छना, मतलब कि में आपूं उ'नेंगी, जो सिद्धी गल्ल ऐ, में उं'दे कोल जाइयै पुच्छना इ'नेंगी कि में पैह्लें तुसें सर्टिफिकेट इशू कैह्ली कीता, मेरा इन्ना टाइम वेस्ट कैह्ली कीता तुसें? ये पूरा मामला है जी, और शायद ऐसी कई सारी दिक्कतें जो है बाकी जनता को भी आ रही होंगी कि जिनको पहले सर्टिफिकेट मिल रहा है लेकिन उनको डोज नहीं लगी है। ये एक जीती जागती एग्जांपल है जिन्होंने इस तरह की बात कही है और बाद में डेटा जो है ठीक हो जाता है और अब इनका डेटा में ये आ रहा है कि इनको इंजेक्शन नहीं लगा हुआ है। इसके ऊपर जितना भी जो भी डेटा का ये सारा देखते हैं, मैं उनसे कहूँगा कि इसके ऊपर देखें ताकि इस तरह की दिक्कत लोगों को ना आए। धन्यवाद, राम राम।